निरंजन गोरखनाथ की जय हो। अय मास्टर जी, अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। कथिल जे धरती माता कथिल आसमान कथिल जे गंगा बहिए कथिल जे गंगा बहिए कथिल भगवान बोलो भैया राम मेरा। राम राम सीताराम बाबा सनयन रुपया जग में कोई नहीं। कथिल ये धरती माता कथिल आसमान कथिल हो गंगा महैया कथिल हो गंगा महैया कथिल भगवान बोलो भैया राम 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 सीताराम। अनूप जल धरती मैया बूंद गिरल असमान अनूप जल धरती मैया बूंद गिरल असमान पाप धुएले गंगा बहैये पाप धुएले गंगा बहैये दर्शन ले भगवान बोलो भैया राम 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 सीताराम। बाबा हो विराजे यही गाम में राम राम सीताराम। बाबा यही गाम में राम राम सीताराम। बाबा राम राम सीताराम राम राम सीताराम राम राम सीताराम। बाबा हो अलग निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। माता जी। हाँ बेटा। आपने निर्गुण सुन लिया? हाँ बेटा, निर्गुण सुन लिए बाबू। हे माता जी, आय बात के कनियोटा भ्रम नहीं करिए जब तक अपन नैन से नहीं देखिए कि हमारे बेटा छिए, हम जोगी छिए। अपने का निर्गुण सुनेलू, अपने भिक्षा दियो, दोसर दरवाजा जेबै माता जी। ठीक छे बेटा, अगर तू हमर बेटा नहीं छो बाबू तो ठीक छे, भिक्षा लियो, दोसर दरवाजा जियो बाबू। हे माता जी। हाँ जोगी जी। अपने के बेटा के शोक में लागे दिमाग के हल्का कुछ भए गेलिए, आइ खातिर दोसर के बेटा देख के बेटा नहीं कहियो आ खुशी मन से दान दियो, अहाँ के दरवाजा पर जेबै। प्रेम से बोलिए श्री देव दाता धर्मराज की जय। ठीक छे माता जी, बेटा। अपने दियो। ठीक छे, अपने भिक्षा लियो बेटा आ दोसर दरवाजा चल जइयो। आहो लिया में लियो बैरागी जी। मैया हाथ के भिक्षा दुलरुआ। खुशी मनसा दिहन मैया आ अत खुशी खुशी दिहा के मैया जोगिया के भी। जलदी से बिहन मैया जोगिया का भिक्षा के दी है किया के मैयो के। आ जोगी काहे देखते हैं मैया दोसरो है दुआ जाने ओरा अत जोगी। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। जोगी जी। हाँ माता जी। भिक्षा नहीं गेले अपने के झोला में। हे माता जी। हाँ बेटा। अपने के दरवाजा पर हम एक भोर से आस लगा कर बैठल रहिए माता जी। हाँ जोगी जी। खैर एहन संजोग की कौन पुरवा पछिया अहाँ के सामने से गुजरल, कुछ देखलिए माता जी? हम नहीं देखलिए बेटा। हे माता जी। हाँ बाबू। जेना जे पछिया चलैया हाँ ओहि लपेटा में देखियो वही स्पीड से आयल माता जी। हाँ भिक्षा की माता जी अहों के हमरो एकदम साइड कर देलके। भिक्षा अहाँ दे दिए ने? जरूर बेटा, अपने के भिक्षा झोला में नहीं गेले बाबू। हे माता जी। हाँ जोगी जी। अहाँ के दरवाजा पर हम भिक्षा जैतिए तो कुछ नहीं देखलिए यहाँ माता जी। हम नहीं देखलिए बेटा। अहाँ अहाँ के छोटकी देखे रहे, पूछ लियो तब हमरा से पूछो। अगे छोटकी के अगे जोगी जी के भिक्षा दे रहिए, के हमरा हाथ से छीन लेलकै? तू नहीं देख लियो? हम नहीं देखलिए। सही में नहीं देख लियो? तोरा कहै छो ना, अगर हम देखतिए तो पकड़ न लेतिए। खेल करी नहीं तहन। क्या एना बात बोले छी के? ए गे तोहर पुतो इंटर पास वाली है या छो। के दुल्हन रह गे? नहीं तोहर दादी रियो। के छे दुल्हन गे? हे दुल्हन हे, एने आ बता। हे दुल्हन। हाँ माँ जी। एने आबा। आहे एक भोर से बेचारा जोगी हमरा दरवाजा पर बैसल रहे और 100 बेर पूछलिए कि हो जोगी जी तू लागे छो बेटा हमरे बेटा रहे। कल के नहीं गे माता जी, हम गोरखपुर के बिमला बैरागी छे माँ, तू हमरा भिक्षा दे, हम दोसर दरवाजा जेबे। जब भिक्षा दे के टाइम भले भिक्षा दे लिए, तू केना के छीन लेलहो हमरा हाथ से? माँ जी। हाँ दुल्हन। जय बेटा के 9 महीना 13 दिन 27 मिनट 37 सेकेंड गर्भ में राख लू। हाँ। 10वां मास जन्म दिलो। हाँ बोलो नहीं। 16 हाथ सारी सोरी घर सरा दिलो। हाँ बोलो। आवई बेटा के नहीं छीन पलहो। अहाँ के बेटा हमर स्वामी छिए माँ जी। एक बात कह दे छो सौतीन, एहन बात तू झूठा वाला नहीं बोली है। हमें अहाँ के सौतीन छी। ऐ तू के एहन बात बोले छी कि जोगी के कहै छी अहाँ के बेटा छी हमर घर वाला छिए, तोरा कम से कम शर्मो आबै छो? आगे केना के तू जोगी के कहै छी हमर घर वाला छिए? 100 बेर पूछलिए जोगी जी तोरे सन के हमरो बेटा रहे आ तू लागै छो हमरे बेटा रहे। कहलकै नहीं गे माता जी, एहि संसार में अनेक प्रकार के माय के गर्भ से बच्चा पैदा होइए, हम तोहर नहीं छियो माँ बेटा। तू केना के कहै छो कि माँ जी अहीं के बेटा छी? तोरा शरम अयलौ कोनियोटा? ऐ पोपीपुर नंदग्राम के सर समाज अगर देखले हेतै कहता जोगी जी के हाथ से माता जी के पुतोह भिक्षा छीन लेलकै, तू एहन काम क्या कर ले? तो लाज नहीं भेलो कनियोटा कि माता जी अगर भिक्षा दे रहले ये तो हम केना हाथ से छीन लिए? आगे हे गेला जो नहीं भेलौ न धोती के पोपी पुराना करिया न तोरो नहीं भेलौ गे पोपी के पुराना नगार जो ए हटो ने, हमरा सामना से तू चल जो, बुझली ने? तोरा देखै छौ त हमरा तरवाक लहन मगज चढ़ै छौ, बुझली कि नहीं? धोछिया ही नहतन की कहते पोपीपुर नंदग्राम के लोग के 12 बरस के बाद माता जी के पितोह के माथा त नहीं खराब भए गेलै कहीं? आगे हे गे, आगे हे, उठ उठ हमरा लग से आगे तो आए रहे नहीं देबो हम। हे के धोछी सुनी ने, हे ओकरा नहीं रहे देबी तू तो तोरा बुढ़वा रहे नहीं देबी। हे गे आजू दिना गई पूर्ण का पूरा नगरिया जय हो गए। अलखनी भागे भागे हे गे। उठै छी क्या ने गे? आगे हे गे उठै छी क्या ने? आदमी छियै भैंस नहीं छियै ओना मारे छी। आदमी से भैंस तोरा की होइ छौ रे? तू क्या कोकियाबैत रहै छी? अरे तवना मारबी लोग के एने सुन, कोकियाबे कोकियाबे वाला बात बोली तो परदेसी छोड़ा देतो। परदेसी छोड़ा तो किया परदेसी छोड़ा देते रे? आगे धोछी धोछिया भागे भागे बरो एक घर से भागिया न गे। धोछिया आजू दिना गई पुन पूरा नगरिया जय हो गया। एक धोछिया धोछिया भागे भागे है आत्मा लोग घर के जाइए लगे। धोछिया आजू दिना भागे घर से जय है गे। धोछिया भागे भागे लोग ए आए रे बाहे गे। सुन ले ने, सुन ले करी कोकियाबै छै धोछिया कहबी तोरा की लागत और जेतै तोरा खा के बैठते उ। आगे तो शरम नहीं आबै छौ कनियोटा गे? ई तोहर पुतौ छियो गे, हाँ? अरे एकर माथा खराब भए गेलै की रे? देखी केहन के फरा बान्हलको ये। आहे सासु माँ आहे केहन तोहर बेटा चोरबा हे रह। हे गे हे, अरे हे रे, अरे कोढ़िया अखन सुन लिहे कर गप। अरे सुन लिहे कर गप की कहलकै? आँय? हमरा हमरा जे कभी कोढ़िया तऽ कटेबो ढोरिया, बुझलही? तू अखन एकरा कही ने जे किया तू एहन बात कहली? सांप काटि लेतो सुतबी ने तऽ सांप काटतो मरिये जेबी गारि देबी तऽ। कोढ़िया न तऽ हे गे कथी लए मारै छी गे? हेना कथी लए करै छी गे? माँ जी हे देखी माँ जी कहै छौ। माँ जी जे कहलन तऽ लाइते से हम खोरा ठिया देबो। हे गे हाँ बोल ले। जते बड़का बाबू छौ सब एकर दियर छियौ। आँय? ठीके कहै छी तू, तोरा तोरो बात में छौ दम, बुझली ने? आ जते छोटका छोरा छौ सब एकर भैंसुर छियौ। नहीं नहीं लाज होइ छै जे केना करने छै। माँ जी हमरा जे माँ जी कहलो तऽ हमरा लिंग आइलो तऽ हम कहिए दै छियौ। एक बेर अहाँ आगाँ से हट जाइए। किया एकरा मारबी तू? माँ जी एक गौना करा के घोर गहवर में दे देलको। फेर तो तू वएह बात बोलै छी। चोरबा के जन्मल चोरबा चोरा के भाग गेलो। अबरी सुन ले ने रे कोढ़िया रे, अबरी तू एकरा कही ने, कही ने, अखन तो मुंह में बकात नहीं छौ। अरे जलानी के फैसला कोई मरद नहीं करे छै, यहाँ गैर एक चलते 10,000 जे देलको बोरा गेली के बौरा गेली। सुनली की कहलकै चोरबा के जन्मल चोरबा? हाँ? एगे तोरा गजल लिखल छौ देखबी तो अखनी? माँ जी आँय? आय एक बेर अहाँ आगाँ से हट जाई। किया तू एकरा मारबही? मारते नहीं के गोर लागते, भाग ने। तू एकरा मारबही गे? भाग बड़की में हे गे, भाग हे गे, भाग हे गे, भाग हे गे। देखी केना केना हे रे, किया ना किलहर काटे छी? ये दुनू टा तऽ जवान छै, तू बूढ़ छी, दुनू टा के बीच में दबै भी तऽ चपचपा के बैठ जेबी। की करे, एकरा मारे ले दिए? तऽ मरबी तू। ई दोसर के बेटा के मारे ले दे देबे हमें। तऽ बीच से भाग न जो। हे कौन कौन करम हे पिया ले निकलिए। हे कौन कौन करम हे पिया ले निकलिए। गंगा में एक टंका देलिए, ठाकुर जी के पूजा कलिए। गंगा में एक टंका देलिए। ए आज गगनमा पियबा जोगी हे भे। आजू बेमनमा पियवा जोगी भे। बड़की भाई अगे हे न सुनी, तू एक से बात बोलभी ने, एना तू बात नहीं कर जाए पता तू बात करे छी। माँ जी। हाँ। ए है के करा है मुँह देखा बैले। ए है के करा है मुँह देखा बैले। पैमानमा अइलै हे पोपी पूरा है। माँ जी। हम बोलो ने। अहाँ आगाँ से हट जाइए। हे के हे एने सुनी, जवानी देखाबै छी के? सुनी हे गे। की रे? अरे दुनू टा के बीच से हट जो है गे, ने त गल्ला पर मसाला पीस देतो। तोरा मन छौ कि दुनू लड़ जाए नहीं रे? अरे माँ तोहर जी। यहाँ मन छौ ने? आ नहीं त छाती के हड्डी तोड़ देतो। बुझली ने? एगे आब हमरा पुतहु नहीं छै, अखनिये तोरा कल्ला पर चढ़ के मसाला पीसे बा देबो, देखबी तू? माँ जी। ए, फिर भागल किया माँ जी कहला। ए आब देखी बुढ़िया के देखली एक बेर माँ जी दोसर में भाग, तेसर में तुरंत कहे छै, ठीके छै पुतहु। की बात छै गे? माँ जी। आय गे माँ, हे छोड़ी की सुनै छै हो? कथी छै गे? कोन गप करै छै तू सुनै रहिए? माँ जी, एक बात करबै माँ जी। बोलो ने। आय गे माँ, हे गे, एगे पगला और गेल रहिए, क्या तू एना करना पड़ै छै गे? केना के तू जन्म रही रे गे छुथरनिया? तू उल्टे जन्मली रहे। के उल्टा जन्मले? तू। अब सुनबह, कहै छै हमरे उल्टा ले, कहै छै तू उल्टे जन्मली रहे। से तू केना जानली जे तू उल्टे केना के जन्मली? जानै छी गे? हमें लाल टाइम लेके खड़ा रहियो तोरा जन्मै कला। अच्छा पूछी तो थोका लोग से कोई विश्वास करतो जे बुढ़िया जन्मै रहे त ये लालटेन लाके रहे आगे? तू कानरी केना हाथ पड़ा दियो। की कहली? हाँ? केना के कानरी? ई काने रहे त तोरा पता तू छौ? देखली रह हमरा कानै? हाँ। से केना कानै रहे? एना के कानरी। फिर भागल कि हम ई देखलकै रे हमरा कानै? एने कानरी। माँ जी। हाँ। 5 मिनट के समय हमरा जोगी से बात करे के लिए दिए। ए।